کرتے ہیں، کیا ہمارا نوجوان کرتا ہے، اور کیا تہجد کی نماز پڑھتے وقت کبھی ہماری آنکھوں سے بھی آنسو آتے ہیں؟ اللہ کے نبی تو تہجد کی نماز میں ہوگا۔ اور آگے بڑھیے، ایک اور موقع یاد کیجئے جب اللہ کے نبی کی آنکھوں سے آنسو آئے تھے۔ بخاری کے الفاظ ہیں، اللہ کے پیارے نبی اپنے صحابی حضرت عبداللہ بن مسعود سے کہتے ہیں کہ عبداللہ اقرأ علی القرآن، اے عبداللہ تم مجھے قرآن پڑھ کر کے سناؤ۔ حضرت عبداللہ نے فرمایا اے اللہ کے نبی میں آپ کو قرآن کیسے پڑھ کے سناؤں؟ وعلیک انزل، یہ قرآن تو آپ ہی کے اوپر اتارا گیا ہے۔ اے اللہ کے نبی میں آپ کو قرآن کیسے پڑھ کے سناؤں؟ آپ تو خود صاحب قرآن ہیں، آپ کے اوپر تو قرآن اترا ہے، میں آپ کو قرآن کیسے سناؤں؟ آپ نے فرمایا انی احب ان اسمعہ من غیری، اے عبداللہ آج میں کسی دوسرے کے منہ سے قرآن سننا چاہتا ہوں۔ او لوگوں، ہمارا نبی تو قرآن کو سننے کی تمنا کر رہا ہے، ہمارے نبی تو قرآن سننے کی تمنا کر رہے ہیں، جبکہ ہمارے نبی تو رات و دن قرآن پڑھنے والے ہیں۔ او لوگوں، او نوجوان ساتھیوں، رات و دن موبائل میں اور سوشل میڈیا میں ملوث رہنے والے میرے نوجوان ساتھیوں، کبھی ذرا سوچو تم نے آخری بار قرآن کو کب پڑھا تھا؟ تم نے تو کار کے اندر بھی گانے کو سیٹ کر کے رکھا ہے، تم نے تو موبائل کی کالر ٹیون میں بھی گانے سیٹ کر کے رکھا ہے، جب تم بائک چلاتے ہو تب بھی اپنے کانوں میں ہیڈ فون لگا کر کے گانے سنا کرتے ہو، جب تم کار چلایا کرتے ہو تب بھی تم گانے سنا کرتے ہو۔ اللہ نہ کرے اگر ٹرین کا، کار کا یا بائک کا ایکسیڈنٹ ہو جائے، حادثہ ہو جائے اور اسی حالت میں تمہاری موت ہو جائے تو اللہ کے نبی فرماتے ہیں ان العبد یبعث علی ما مات علیہ، بندہ جس حال میں مرے گا اسی حال میں کل قیامت کے دن اٹھایا جائے گا۔ میرے نوجوان ساتھیوں، اگر ہو سکے اپنی مصروف زندگی میں سے کچھ ٹائم قرآن کو سنانے کے لیے بھی نکال لیا کرو، شاید اسی حالت میں ہماری موت آ جائے تو کم سے کم اللہ کے یہاں ہم اللہ کی بارگاہ میں نجات تو پا سکتے ہیں کہ ہم قرآن پڑھتے ہوئے دنیا سے آئے تھے۔ اللہ کے نبی حضرت عبداللہ سے کہہ رہے ہیں عبداللہ مجھے قرآن پڑھ کے سناؤ، میں دوسرے کے منہ سے قرآن سننا چاہتا ہوں۔ آج ہمارے بہت سارے نوجوان بھائی کہتے ہیں ہمیں میوزک سے سکون ملتا ہے، ہم کوئی اپنی پسند کا میوزک سنتے ہیں تو ہمارے دل کو سکون ملتا ہے۔ میں کہتا ہوں وہ دل مردہ ہے، وہ دل مر چکا ہے، وہ دل ڈیڈ ہو چکا ہے جس دل کو میوزک سے سکون ملتا ہو، اس لیے کہ ایمان والے کے دل کو تو میوزک سے سکون نہیں ملتا ہے، ایمان والے کے دل کو اللہ کے ذکر سے سکون ملتا ہے۔ الا بذکر اللہ تطمئن القلوب، میرے بندو تمہارے دلوں کو اللہ کے ذکر سے سکون ملتا ہے۔ آپ نے کہا عبداللہ کہ تمہارے منہ سے قرآن سننا چاہتا ہوں۔ اور یہاں ایک بات اور نوٹ کر لو، صحابہ میں ہر صحابی کی اپنی ایک کوالٹی تھی، کوئی صحابی لڑنے میں ماہر ہے، کوئی صحابی علم میں ماہر ہے، کوئی صحابی فتویٰ دینے میں ماہر ہے، ہر صحابی کا اپنا ایک کردار ہے۔ حضرت عبداللہ بن مسعود رضی اللہ تعالیٰ عنہ قرآن کے بہت اچھے قاری تھے، قرآن بہت اچھا پڑھتے تھے، بلکہ اللہ کے نبی خود فرماتے ہیں اگر کسی کو قرآن ایسا سننا ہو جیسے قرآن ابھی تازہ اتر رہا ہے اور نازل ہو رہا ہے، ایسا قرآن اگر کسی کو سننا ہے تو عبداللہ بن مسعود سے سن لو، یہ قرآن کتنا بہترین۔ اگر آج آپ کا بچہ قرآن کا حافظ ہے، اگر آج آپ کا بچہ قرآن پڑھ رہا ہے اور تراویح کی نماز میں سینکڑوں اور ہزاروں لوگ آپ کے بچے کے پیچھے تراویح کی نماز پڑھ رہے ہیں، میرے بھائیوں یہ خوش قسمتی اور خوش نصیبی کا مقام ہے۔ قرآن کو پڑھنے پڑھانے والے سے بڑا کسی کا مقام نہیں ہے۔ حضرت عبداللہ بن مسعود کہتے ہیں میں اللہ کے نبی کو سورہ نساء پڑھ کے سنانے لگا، میں سورہ نساء کی تلاوت کرنے لگا، جب میں سورہ نساء کو پڑھنے لگا تو پڑھتے پڑھتے میں سورہ نساء کی اس آیت کے اوپر پہنچا فَكَيْفَ إِذَا جِئْنَا مِن كُلِّ أُمَّةٍ بِشَهِيدٍ وَجِئْنَا بِكَ عَلَى هَؤُلَاءِ شَهِيدًا۔ اے نبی، اے میرے رسول، ہر امت میں سے ہم ایک گواہ لائیں گے اور اے نبی آپ کی امت کے اوپر ہم آپ کو گواہ بنائیں گے۔ حضرت عبداللہ کہتے ہیں جب میں اس آیت کے اوپر پہنچا اللہ کے نبی نے ہاتھ اٹھا کر کے کہا کہ عبداللہ بس کرو اب روک دو، اب تلاوت روک دو۔ میں نے نظریں اٹھا کے دیکھا فَإِذَا عَيْنَاهُ تَذْرِفَانِ، اللہ کے نبی کی آنکھوں سے آنسو بہ رہے تھے، اللہ کے نبی رو رہے تھے، اللہ کے نبی کی آنکھوں سے آنسو بہ رہے تھے۔ آپ اس لیے رو رہے تھے آپ کو اپنے کندھے پر ڈالی جانے والی ذمہ داری کا احساس تھا، آپ کو یہ احساس تھا اتنی بڑی ذمہ داری اللہ نے میرے کندھے پر ڈالی ہے، میری ساری امت کے بارے میں مجھے گواہ بنایا جائے گا، مجھ سے سوال کیا جائے گا، اس ذمہ داری کے بارے میں سوچ کر کے اللہ کے نبی رو رہے ہیں۔ آج کون ذمہ داری کے بارے میں سوچ رہا ہے؟
آج تو ہوڑ لگی ہے حضور کی، مجھے امیر بنا دو، مجھے ناظم بنا دو، مجھے خزانچی بنا دو، مجھے مدرسے کا ناظم بنا دو، مجھے مسجد کا متولی بنا دو۔ آج تو صاحب سیاست ہوتی ہے، پالیٹکس ہوتی ہے، لڑتے ہیں، جھگڑتے ہیں، خرید و فروخت ہوتی ہے۔ آج تو عہدے اور کرسی کے لیے انسان کسی حد تک گر جاتا ہے۔ میرے بھائیوں، ہمارے نبی نے یہ سبق بھی ہمیں سکھایا کہ عہدے اور ذمہ داری یہ لینا بہت آسان کام ہے، اسے نبھانا بہت مشکل کام ہے۔ اللہ کے نبی اپنی ذمہ داری کے بارے میں سوچ کر کے رو رہے ہیں۔ میرے بھائیوں، آپ کی آنکھوں سے آنسو۔ اور آگے ایک اور موقع پر اللہ کے نبی کی آنکھوں سے آنسو آئے تھے۔ صحیح مسلم کے الفاظ ہیں، اللہ کے نبی اپنی ماں کی قبر پہ جاتے ہیں، آپ کے ساتھ آپ کے صحابہ بھی ہیں۔ اپنی ماں کو آپ نے 6 سال کی عمر میں کھو دیا تھا۔ او لوگوں، یتیم کیا ہوتا ہے یہ کوئی اللہ کے نبی سے پوچھے۔ آپ پیدا ہوئے تو باپ کا سایہ نہ تھا، 6 سال کی عمر میں آپ نے اپنی ماں کو کھو دیا۔ نہ ماں کا پیار آپ کو ڈھنگ سے ملا، نہ باپ کا سایہ آپ کو ملا۔ آپ تو در یتیم تھے، آپ تو پیدائشی یتیم تھے۔ آپ سے زیادہ یتیم کا درد کون سمجھ سکتا ہے؟ اسی لیے آپ نے یتیموں کے حقوق بیان کیے، آپ نے یتیموں کی پرورش کرنے والے کو جنت کی خوشخبری سنائی۔ آپ نے فرمایا انا وکافل الیتیم کہاتین، آپ نے اپنی 2 انگلیوں سے اشارہ کر کے فرمایا یتیم کی پرورش کرنے والا، یتیم کو پالنے والا، یتیم کا خیال رکھنے والا جنت میں محمد رسول اللہ کے ساتھ جائے گا۔ جس طریقے سے یہ دونوں انگلیاں ایک دوسرے کے ساتھ جڑی ہوئی ہیں، ملی ہوئی ہیں، یتیم کی پرورش کرنے والا بھی جنت پہ اپنے نبی کے ساتھ یتیم کے حقوق کا آج برسوں کے بعد آپ کا گزر اپنی ماں کی قبر کے پاس سے ہو رہا ہے، آپ کے ساتھ صحابہ کرام کی جماعت بھی ہے۔ میرے پیارے ساتھیوں، یتیم تو اس بچے کو کہتے جو ابھی نابالغ ہو، اللہ کے نبی کی عمر تو 40-50 سال کے پار ہو چکی ہے۔ آج آپ کا بچپن نہیں ہے، آج آپ کی جوانی نہیں ہے، جوانی کے بعد کا پیریڈ ہے۔ پھر بھی جب اپنی ماں کی قبر کے پاس سے آپ گزرتے ہیں، ماں کی ممتا آپ کو یاد آ جاتی ہے، ماں کا پیار آپ کو یاد آ جاتا ہے، ماں کو کھونے کا احساس آپ کو یاد آ جاتا ہے۔ حدیث کے الفاظ ہیں فَبَكَى وَأَبْكَى مَنْ حَوْلَهُ، اللہ کے نبی رونے لگتے ہیں، اپنی ماں کو یاد کر کے آپ رونے لگتے ہیں، اور آپ کے آس پاس جتنے صحابہ کرام ہوتے ہیں ان کی آنکھوں سے بھی آنسو بہنے لگتے ہیں، وہ صحابہ کرام بھی رونے لگتے ہیں۔ میرے بھائیوں، اگر آپ کی ماں زندہ ہے، زندگی میں ماں کی قدر، مرنے کے بعد ماں یاد آئے گی، وہ کام جو آپ کی ماں نے کیا ہے دنیا میں کوئی نہیں کر سکتا۔ میرے بھائی، مرنے کے بعد لاکھ اپنی ماں کی طرف سے مسجد میں چندہ دیتے رہو، مدرسے میں چندہ دیتے رہو، ٹیوب بل لگواتے رہو، کوئی مطلب نہیں ہے اگر اس ماں کی زندگی میں آپ نے ماں کا خیال نہیں رکھا۔ اللہ کے نبی اپنی ماں کو یاد کر کے رونے لگتے ہیں۔ اس کے بعد آپ اپنے صحابہ سے کہتے ہیں کہ اے میرے صحابہ، میں نے اللہ سے اجازت مانگی تھی ان استغفر لأمی، میں اپنی ماں کے لیے مغفرت کی دعا کرنا چاہتا ہوں۔ اللہ نے مجھے اپنی ماں کے لیے مغفرت کی دعا کرنے کی اجازت دی۔ اللہ کے نبی اس کائنات میں اللہ کے سب سے محبوب بندے ہیں، مگر یہاں پر آپ بھی مجبور ہو جاتے ہیں، آپ اپنی ماں کے لیے مغفرت کی دعا نہیں کر سکتے۔ او میرے بھائیوں، اگر آپ کی ماں مسلمان ہے، آپ کا باپ مسلمان ہے، اللہ نے آپ کی ماں کو مسلمان بنایا، آپ کے باپ کو مسلمان بنایا، تو یہ بہت خوش نصیبی کی بات ہے۔ یہ وہ چیز ہے جو آپ کے نبی کو بھی نصیب نہیں ہو پائی۔ اللہ کے نبی اپنی ماں کے لیے مغفرت کی دعا نہیں کر سکتے۔ ہمارے دوست ہیں ممبئی کے رہنے والے، یو پی کے ہیں، ممبئی میں رہتے تھے۔ پہلے وہ بیچارے غیر مسلم تھے، اب انہوں نے اسلام قبول کر لیا، بڑا اچھا دعوت کا کام کرتے، دین کا کام کرتے۔ کبھی کبھی ان سے ملاقات ہوتی ہے تو میں ان سے پوچھتا ہوں کہ کیا آپ کے ماں باپ بھی اسلام انہوں نے قبول کر لیا، مسلمان ہو گئے؟ میں دیکھتا ہوں ان کی آنکھوں میں آنسو آ جاتے ہیں، وہ رونے لگتے ہیں اور کہتے ہیں شیخ دعا کیجیے اللہ میری ماں کو ہدایت دے، باپ تو مر گیا ہے، ماں زندہ ہے، میں سمجھا رہا ہوں، ماں کو راستے پہ لانے کی کوشش کر رہا ہوں، بس دعا کیجیے اللہ میری ماں کو ہدایت دے۔ میرے بھائیوں، ایک اولاد کے لیے اس سے بڑھ کر تکلیف کی کوئی بات نہیں ہے کہ جب وہ اللہ کی بارگاہ میں دعا کے لیے ہاتھ اٹھائے
तो अपनी माँ के लिए दुआ नहीं कर सकता, अपने बाप के लिए दुआ नहीं कर सकता। इससे बड़ी बदनसीबी की कोई बात नहीं है मेरे भाइयों। अगर आपकी माँ मुसलमान है, आपका बाप मुसलमान है, ये बड़ी खुशनसीबी की बात है। अल्लाह का शुक्र अदा कीजिए। अल्लाह के प्यारे हबीब फरमाते हैं, मैंने अपने रब से इजाजत मांगी कि अल्लाह मैं अपनी माँ के लिए मग़फ़िरत की दुआ करना चाहता हूँ। अल्लाह ने इजाजत नहीं दी और फिर मैंने अल्लाह से इजाजत मांगी कि मैं अपनी माँ की कब्र पे जाना चाहता हूँ, अपनी माँ की कब्र को देखना चाहता हूँ। अल्लाह ने इजाजत दे दी। तो ऐ लोगों, तुम भी कब्रिस्तान जाया करो और कब्रों पर जाया करो। वइन्नहा तुज़क्किरुकुमुल आखिरा, कब्रिस्तान जाने से मौत की और आखिरत की याद आती है। लेकिन यहाँ ये भी बता दूं मैं, हमारे हिंदुस्तान में शायद आपके कटिहार के इलाके में और सीमांचल के इलाके में ये चीजें आपको कम मिलेंगी। अल्लाह का शुक्र। थोड़ा सा आप और उधर चले जाएं, थोड़ा सा आप यूपी की तरफ चले जाएं, राजस्थान की तरफ चले जाएं, दिल्ली की तरफ चले जाएं, कोई शहर खाली नहीं है, कोई शहर खाली नहीं है जहां बुजुर्गों की कब्रों के नाम पर बड़े बड़े मकबरे बने हैं और जहां बड़ी रौनक लगी है, मर्द औरतों का जमघट है और वहां बाकायदा शिर्क हो रहा है और अल्लाह को नाराज करने वाले काम हो रहे हैं। मेरी प्यारी माँ और बहनों, ऐसी ही औरतों के बारे में अल्लाह के नबी ने फरमाया था, लानल्लाहु ज़व्वारातिल क़ुबूर, ऐसी औरतों पर अल्लाह की लानत हो जो बहुत ज्यादा कब्रिस्तान जाती हैं। इसीलिए उलमा ने कहा कभी कभार औरतें कब्रिस्तान जा सकती हैं, अपने बाप की, अपने शौहर की, अपने भाई की कब्र को देखने के लिए, मौत को याद करने के लिए जा सकती हैं। मगर जो औरतें बहुत ज्यादा कब्रिस्तान जाती हैं, अल्लाह के रसूल ने लानत फरमाई है। मेरे प्यारे साथियों, यहाँ भी अल्लाह के नबी ने वही बात कही कि तुम कब्रिस्तान जा सकते हो, जाया करो, कब्र पर जाने से तुमको आखिरत की याद। मगर आज क्या हो, आज तो कब्र पे जा करके भी हमें हंसी आती है, मजाक करते हैं हम। कितने लोगों को देखता हूँ जनाजे की नमाज में जा रहे हैं और आपस में हंसी मजाक कर रहे हैं, मोबाइल पर वीडियो देख रहे हैं, यानी कब्रिस्तान में भी अब हमें मौत याद नहीं आती। मेरे प्यारे साथियों, एक और मौके पर मेरे नबी की आंखों से आंसू आए थे। इब्ने माजा की रिवायत है, एक अंसारी सहाबी का जनाजा था, अल्लाह के नबी जनाजे में गए हुए थे और जनाजे को कब्र में उतारा जा रहा था और अल्लाह के प्यारे हबीब कब्र के एक साइड अपने सहाबा के साथ बैठे हुए थे। आप गौर कर रहे थे, उस अज़ाब कब्र के बारे में सोच रहे थे, उस कब्र की जिंदगी के बारे में आप सोच रहे थे और आपकी आंखों से आंसू बह रहे थे और आपने रोते हुए अपने सहाबा से फरमाया, लिमिस्ली हाज़ा फ़ाइतु या इख़वानी, ऐ मेरे भाइयों, इस कब्र में तुमको भी आना है, इस कब्र में आने की तैयारी करो। हथिया दियारा वालों, दुनिया में आपने बड़ी प्रॉपर्टी बना ली होगी, बड़ी जमीनों जायदाद आपने बना ली होगी, बड़ी दौलत आपने इकट्ठा कर ली होगी, मगर जाना तो एक दिन हम सबको कब्र में है। उस कब्र में 2 गज जमीन से ज्यादा हमको मिलने वाला नहीं है। उस कब्र में न बेटा बाप के काम आएगा, न बीवी शौहर के काम आएगी, न भाई भाई के काम आएगा। उस कब्र में हमारे साथ क्या होगा? मेरे भाइयों, अगर कब्र के बारे में हम सोच लें तो शायद दुनिया की चीजें हमें मजा देना बंद कर दे, दुनिया की लज्जतें हमारे लिए हराम हो जाए। कब्र के बारे में इसीलिए हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जब किसी कब्रिस्तान के पास से गुजरते थे तो ज़ारो ख़ुदार रोने लगते थे, आंखों से आंसू बहने लगते थे। किसी ने पूछा कि उस्मान गनी, जन्नत की बात आती आप नहीं रोते हैं, जहन्नम की बात आती आप नहीं रोते हैं, लेकिन कब्र को देखते तो आप रोने लगते हैं। उस्मान गनी ने कहा कि हाँ, मैं कब्र को देख करके इसलिए रोने लगता हूँ क्योंकि मैंने अपने नबी को ये फरमाते हुए सुना, इन्नल क़ब्र अव्वलु मंज़िल मिन मनाज़िल आखिरा, बेशक कब्र आखिरत की पहली मंजिल है, जिसने कब्र को पार कर लिया उसके लिए आगे की मंजिलें आसान है। मेरे प्यारे साथियों, हमारे नबी कब्र को देख के रो रहे हैं। अब जरा हम सब जायजा लें, आज हम कितनी कब्र को देख के रोते हैं, हम कब कब्रिस्तान पर जाकर के रोते हैं। हमें तो कब्रिस्तान पर भी हंसी आती है, हमें तो कब्रिस्तान पर भी जाके मजा आता है। मैंने तो ऐसे कब्रिस्तान भी देखे हैं कि कब्रिस्तान पर बैठ करके लोग शराब पी रहे हैं, कब्रिस्तान पर बैठ करके लोग जुआ खेल रहे हैं, कब्रिस्तान पर बैठ करके मोबाइल पर क्रिकेट मैच देख रहे हैं। मेरे भाइयों, ये इबरत की जगह है, तमाशा नहीं है। कब्रिस्तान इबरत की जगह है। बड़े बड़े बादशाह, बड़े बड़े अमीर उमरा, बड़े बड़े दुनिया में अपने आप को, अपनी ताकत का प्रचार करने वाले आज भी कब्रिस्तान में मरे पड़े हैं। उनकी डेड बॉडी पड़ी है जो हमें ये सबक दे रही है, मिटे नामवर, मिटे नामवर कैसे और उनके नामो निशान कैसे मिटे अहले शाह कैसे किस तरीके के बड़े बड़े शान वाले कब्र में मनो मिट्टी नीचे दफन हो गए। मेरे प्यारे साथियों, अल्लाह के नबी कब्रिस्तान को देखकर और कब्र को देखकर, एक और मौके पर अल्लाह के नबी की आंखों से आंसू आया था।
बुखारी और मुस्लिम के अल्फाज हैं, अल्लाह के प्यारे नबी कुरान पढ़ रहे थे। कुरान पढ़ते हुए आपकी जब आपने इस आयत की तिलावत की, सूरह माइदा की, हजरत ईसा अलैहिस्सलाम अल्लाह की बारगाह में दुआ करते हैं, इन तुअज़्ज़िबहुम फ़इन्नहुम इबादुक व इन तग़फिर लहुम फ़इन्नका अंतल अज़ीज़ुल हकीम। आय अल्लाह, अगर तू अपने बंदों को अज़ाब देगा तो ये तेरे बंदे हैं, और अगर तू माफ कर देगा, ऐ अल्लाह तुझसे कौन हिसाब लेने वाला है? तू तो बड़ा ताकत वाला है, तू तो बड़ा हिम्मत वाला है, तू जिसको चाहे माफ करे, जिसको चाहे पकड़ ले, कौन तुझसे हिसाब लेने वाला है? ये हजरत ईसा अलैहिस्सलाम ने अपनी कौम के लिए दुआ की थी। उसके बाद अल्लाह के नबी सूरह इब्राहिम की इस आयत को पढ़ते हैं। इब्राहिम अलैहिस्सलाम अल्लाह की बारगाह রাজগড়া একটা বেটা ছেলে 3-4 বছরকার, তাড়াতাড়ি ছেড়ে নিয়ে যান, স্ত্রী আছে। রাজগড়ার ছেলে পাঞ্জাবিয়াপুর, আপনারা তাড়াতাড়ি এসে স্ত্রীকে নিয়ে যান। आप गौर कीजिए मेरे भाइयों कि अल्लाह के नबी कुरान पढ़ रहे हैं और सूरह इब्राहिम की आयत आप पढ़ते हैं, इन तुअज़्ज़िबहुम फ़इन्नहुम इबादुक व इन तग़फिर लहुम फ़इन्नका अंतल अज़ीज़ुल हकीम। ऐ अल्लाह, हजरत इब्राहिम की दुआ करते हैं, फमन तबिअनी फ़इन्नहु मिन्नी व मन असानी फ़इन्नका गफ़ूरुर रहीम। ऐ अल्लाह, जो मेरी पैरवी करेगा वो तो मेरा उम्मती है, और जो मेरी नाफरमानी करेगा तू गफूरुर रहीम है, तू माफ कर देना। अल्लाह के नबी ने इब्राहिम की दुआ को भी देख लिया, आपने ईसा अलैहिस्सलाम की दुआ को भी देख लिया। उसके बाद हदीस के अल्फाज हैं, आपने अपने हाथ उठाए और रो करके कहने लगे, अल्लाहुम्मा उम्मती, अल्लाहुम्मा उम्मती। ऐ अल्लाह मेरी उम्मत का क्या होगा, ऐ अल्लाह मेरी उम्मत का क्या होगा। हजरत जिब्रील अलैहिस्सलाम आते हैं और आकर के सवाल करते हैं, ऐ मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आप क्यों रो रहे हैं, आपकी आंखों से आंसू क्यों बह रहे हैं? अल्लाह के नबी फरमाते हैं, मैं अपनी उम्मत के अंजाम के बारे में सोच करके रो रहा हूँ। मैं ये सोच करके रो रहा हूँ कि आखिरत में मेरी उम्मत का अंजाम क्या होगा। अल्लाह ने हज़रत जिब्रील के जरिए अपने नबी को ये पैगाम भेजा, इन्ना सनुर्दीका फी उम्मतिका वला नसूका। ऐ नबी, हम आपकी उम्मत के बारे में आपको खुश कर देंगे, आप परेशान ना हो, आपकी उम्मत का बेड़ा पार हो जाएगा। अगर आपकी उम्मत तौहीद पर रहेगी, आपकी उम्मत ईमान पर रहेगी, ऐ नबी हम आपकी उम्मत के बारे में आपको खुश कर देंगे। मेरे प्यारे साथियों, अल्लाह के नबी अपनी उम्मत के लिए হুসাইন সালেফিকে স্টেজে নিয়ে আসেন, যাদেরকে দায়িত্ব আছে। আর যারা মোটরসাইকেল স্ট্যান্ডে যারাকে জমিদারে দেওয়ানো আছে, ওনাকে অনুরোধ, অনেক লোক বাড়িতে যাওয়ার জন্য বের হয়ে পড়েছে, তা আপনারা মোটরসাইকেল স্ট্যান্ডে যান। যাকে মোটরসাইকেল স্ট্যান্ডে জিম্মেদারি দেওয়ানো আছে তাদেরকে যে অনুরোধ যে আপনারা মোটরসাইকেল স্ট্যান্ডে যান। আর যারা সামনে দাঁড়িয়ে আছেন, রাস্তাকে আপনারা ক্লিয়ার করেন। পিছে থেকে আসার জন্য লোকের অসুবিধা, এলাকায় যারা बीच রাস্তা দিয়ে আছেন ওনার কাছে অনুরোধ যে আপনারা রাস্তাকে ক্লিয়ার করেন। बस आखिरी पॉइंट पर हम बात करके बात खत्म करेंगे। इस हदीस में हमने देखा कि अल्लाह के प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपनी उम्मत के बारे में सोचते हैं। और मुझे शायद का वो शेर याद आता है, सलाम उस पर जो उम्मत के लिए रातों को रोता था, सलाम उस पर जो फर्शे खाक पर जाड़े में सोता था, सलाम उस पर के जिसके घर में चांदी थी न सोना था, सलाम उस पर के टूटा बोरिया जिसका बिछौना था। हमारा नबी हमारे लिए रो रहा है, हमारे नबी की आंखें हमारे लिए भीग रही हैं, और हम इतने बड़े नाशुक्रे हैं और इतने बड़े बेईमान हैं और इतने बड़े बेवफा हैं कि उस नबी की सुन्नतों को आज ठुकरा रहे हैं, उस नबी की सीरत को आज हमने ठुकराया, उस नबी की शरीयत से आज हमने मुंह फेर लिया। मेरे प्यारे साथियों, वो नबी अगर रातों को रोए हैं तो हमारे और आपके लिए रोए हैं, और हमारे अंजाम के बारे में सोच के रोए हैं। और कल क़यामत के दिन जब मूसा अलैहिस्सलाम कह देंगे मुझे अपनी जान की पड़ी है, ईसा अलैहिस्सलाम कह देंगे मुझे अपनी फिक्र है, आदम अलैहिस्सलाम कह देंगे मुझे अपनी फिक्र है, तो हजरत मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमारी और आपकी फिक्र करेंगे और अल्लाह की बारगाह में सजदा करेंगे, और उसके बाद अपनी उम्मत की शफाअत करेंगे। मेरे प्यारे साथियों, मेरे नबी की आंखों से आंसू तब भी निकले। और एक आखिरी वाक़या भी सुन लीजिए, अल्लाह के नबी की आंखों से आंसू तब भी निकले
जब आपने अपने बेटे की लाश को अपने हाथों में उठाया। बुखारी के अल्फाज हैं, आपका बेटा जो हजरत मारिया के पेट से पैदा हुआ था, नाम इब्राहिम था। अरब के दस्तूर के मुताबिक देहात में उसको दूध पीने के लिए भेजा गया था। आपका वो बेटा बीमार हो जाता है और आपको बताया गया कि आपका बेटा बहुत बीमार है, जल्दी से चले आइए। आप साहबे किराम को लेकर के जाते हैं और इब्राहिम को अपने हाथों में लेते हैं। बुखारी के अल्फाज हैं, इब्राहिम रज़ी अल्लाह ताला अन्हु की आखिरी सांसें चल रही हैं, अल्लाह के नबी का बेटा आपकी आंखों के सामने बिछड़ रहा है और आपकी आंखों में आंसू है। हज़रत अब्दुर्रहमान इब्न औफ ने कहा, ऐ अल्लाह के नबी, आप रो रहे हैं, आपकी आंखों से आंसू बह रहे हैं। आपने फरमाया कि हाँ, ऐ अब्दुर्रहमान इब्न औफ, हाज़िही रहमतुन जअलहा अल्लाहु फी क़ुलूबि इबादिही। ऐ अब्दुर्रहमान इब्न औफ, क्या मैं एक नबी हूँ, मैं एक रसूल हूँ, क्या मैं एक बाप नहीं हूँ? ये बाप के आंसू हैं जो बेटे के लिए निकल रहे हैं। मैं अपने बेटे के दुख में रो रहा हूँ, मेरी आंखों से आंसू मेरे बेटे के लिए निकल रहे हैं। आपके सामने आपका बेटा दुनिया से जा रहा है और आपकी आंखों से आंसू बह रहे हैं और आप ये फरमाते हैं, इन्नल ऐन तदमा वल क़ल्ब यहज़ुन वला नक़ूलु इल्ला मा यरज़ा रब्बुना व इन्ना बिफ़िराक़िका या इब्राहीम लमहज़ूनून। ऐ इब्राहिम, ऐ मेरे बच्चे, तेरे बाप की आंखों से आंसू बह रहे हैं, तेरे बाप का दिल गमगीन है, तेरा बाप रो रहा है, मगर तेरा बाप आज अपनी जुबान से कोई ऐसी बात नहीं निकालेगा जिससे अल्लाह नाराज हो जाए। ऐ मेरे बच्चे, तेरे जाने से तेरा बाप गमगीन। बेटे के मरने पर नबी की आंखों से आंसू आए। आज 1400 साल बाद मुहर्रम के महीने में उसी नबी के नवासे की शहादत का कम मनाया। तालियां, सीने पीटे जाते हैं, अंगारों के लोग चलते हैं, कपड़े फाड़े जाते हैं, काले कपड़े लोग पहनते हैं, गोश्त नहीं बनाते हैं, न जाने क्या क्या करते हैं। मेरे भाइयों, अल्लाह की कसम, मेरे नबी ने न खुशी के मौके पर हमें अंधेरे में रखा है, न गम के मौके पर हमें अंधेरे में रखा है। अगर हमारे ऊपर कोई गम आ जाए, कोई हादसा हो जाए, हमारे बच्चे का इंतकाल हो जाए, हमारे किसी अजीज का इंतकाल हो जाए, अपने नबी का तरीका हम याद रख लें। हमारे नबी ने अपने बेटे के मरने पर क्या किया था? आपने कोई मातम नहीं किया, कोई कपड़ा नहीं फाड़ा, बल्कि बड़े सब्र के साथ आपने कहा कि मेरे बच्चे इब्राहिम, तेरे जाने से तेरे बाप का दिल गमगीन है, तेरे बाप की आंखों से आंसू बह रहे हैं, मगर तेरा बाप अपनी जुबान से कोई ऐसी बात नहीं निकालेगा इससे अल्लाह नाराज हो जाए। यहाँ पर भी मेरे नबी की आंखों से आंसू बह रहे थे। और दूसरी रिवायत बुखारी के अंदर हमें ये भी मिलती है, जब अल्लाह के नबी के पास ये पैगाम आया कि आपका कोई नवासा है, आपका कोई नवासा है, उसका आखिरी टाइम है, वो बिल्कुल आखिरी सांसें ले रहा है, आपने अपनी बेटी के पास पैगाम भिजवाया कि जाओ मेरी बेटी से कह दो, इन्ना लिल्लाहि मा अख़ज़ व लहू मा आता, अल्लाह जो चाहे दे दे, जो चाहे ले ले, जाओ मेरी बेटी से कहो सब्र से काम ले। बेटी ने फिर खुलवाया, अब्बा जान आप आइए। अल्लाह के नबी गए, नवासे को आपने हाथ में लिया, व नफ्सुहु यतताक़उ, और बच्चा अपनी आखिरी सांसें ले रहा था। बुखारी के अल्फाज हैं, हज़रत साद इब्न उबादा ने कहा, देखा अल्लाह के नबी रो रहे हैं, आपकी आंखों में आंसू रह रहे हैं। हज़रत साद इब्न उबादा ने कहा, अल्लाह के नबी आप रो रहे हैं? आपने कहा कि हाँ ऐ साद, मेरा नवासा जा रहा है, उस नवासे से जो मोहब्बत और रहमत है, उस रहमत की ये निशानी है। मेरे भाइयों, नबी अकरम अपने अजीजों की मौत पर भी रोए थे। हज़रत हमजा की जब कटी फटी लाश आई थी ग़ज़वे उहद में, अल्लाह के नबी ने देखा अंसार के जितने लोग ग़ज़वे उहद में शहीद हुए थे, उनके ऊपर रोने वाली कोई बहन है, कोई बेटी है, कोई माँ है, लेकिन जब हमजा की कटी फटी लाश आई थी, हमजा के ऊपर रोने वाली कोई औरत नहीं थी। अल्लाह के नबी उस मौके पर कहा था कि आज हमजा वो इंसान है ला बवाकिया लहू, जिसके लिए मदीना में कोई रोने वाली औरत नहीं है, जिसके कान काट दिए गए, जिसका कलेजा निकाल लिया गया, जिसकी लाश की बेहुरमती की गई, मेरे चचा हमजा के लिए आज कोई रोने वाला नहीं है। उस मौके पर भी अल्लाह के नबी की आंखों से आंसू बहे थे। मेरे प्यारे साथियों, अल्लाह के नबी की सीरत में इस तरीके के बहुत सारे वाक़यात हमें मिलते हैं। जब आपकी आंखों से आंसू बहे
تھے. اور صحابہ کی زندگی میں ہم سب سے دردناک وہ دن دیکھتے ہیں جب اللہ کے نبی دنیا سے جاتے ہیں اور صحابہ کرام کی آنکھوں میں آنسو آتے ہیں اور صحابہ کہتے ہیں اس سے زیادہ غم کا دن ہم نے نہیں دیکھا جس دن اللہ کے نبی ہمارے بیچ میں سے تشریف لے گئے. میرے بھائیوں، رسول اکرم کی زندگی کے ان واقعات کو پیش کرنے سے مقصد یہ ہے کہ ہم بھی اپنے آپ کو ٹٹولے کہ کیا جن موقعوں پر نبی کی آنکھوں میں آنسو آئے تھے، نبی قرآن سنتے وقت رو رہے ہیں، آج ہم بھی تو قرآن سنتے ہیں، ہمارے دل کیوں اتنے سخت ہو گئے، ہماری آنکھوں سے آنسو کیوں نہیں آتے؟ نبی قبرستان کے پاس گئے، قبر کو دیکھا تو رونے لگے، ہماری آنکھوں سے آنسو کیوں نہیں آتے ہیں؟ نبی نے اپنی ماں کو کھو دیا، ماں کو یاد کر کے رو رہے ہیں، آج اپنی ماں، اپنی زندہ ماں کے ساتھ ہم کتنی خدمت کر رہے ہیں. یہ سارے واقعات ہمیں یہ سبق دیتے ہیں. میرے بھائیوں، ہم اللہ سے دعا کرتے ہیں رب العالمین ہمیں اپنے نبی کی سیرت پر چلنے کی توفیق عطا فرمائے. رب العالمین آج کا یہ پروگرام جس مسجد کی تعمیر کے لیے اور اس کی ترقی کے لیے منعقد ہوا ہے، اللہ اس مسجد کی تعمیر کو جلد سے جلد ہم سب کو مکمل کرنے کی توفیق عطا فرمائے. ہمارے جن بھائیوں نے مسجد کی تعمیر میں حصہ لیا ہے، میں ان کا شکریہ ادا کرتا ہوں، دعا کرتا ہوں اللہ ان کے چندوں کو قبول کرے. اور جنہوں نے اب تک ہاتھ آگے نہیں بڑھایا ہے، ان سے گزارش بھی کرتا ہوں کہ آپ بڑھ چڑھ کر کے اس مسجد کے تعاون کریں، اس میں حصہ لیں. اللہ ہمارے دان کو، ہماری خیرات کو، ہمارے صدقہ کو قبول فرمائے. رب العالمین ہمیں کہنے سے زیادہ عمل کی توفیق عطا فرمائے. آمین. ربنا تقبل منا انك انت السميع العليم وتب علينا انك انت التواب الرحيم. وصلى الله تعالى على نبينا محمد وآله وصحبه اجمعين. والسلام عليكم ورحمة الله.